सेवालाल महाराज की। सळो सळो करू जणी, करू जणी। ए दिंडी मारे साले जाओ या। दिंडी लाडा दे। बालपणेमा वेगी सगाई, मारोणी ना पतो देई। ए धुंडरेम अपमान केराई, पतो कितने रहो जाई। पतो हर दर। असे रामायणा लखी, असे प्रकारे माना लखी की बालपणे वेगी सगाई, मारोणी पतो छेई। वा रे वा। झुलेरेम अपमान केराई, पतो किदी वेरण भोजाई। शाबास। पतो हर दे रे। अशा तराती मायना मजकूर लखताणी चिठ्ठी पर खबर कळारी छे। आणि व्या चिठ्ठी लखन देर बाद में। हा। पची करून मार भरारी, ढोला दे सेवळ यारी। ए देख तळाव वो दूसरी तळाविया गोळी बनारी। देवाली ना माता के। कौंजर पक्षी, आओ असे भाई बारे, जेर ब्या ढोलार देशे माई चले जाता पायो तळाव येतो। का तो तळाय पर आंगोळी करता उतर पडे। पण ब्या ढोलार पेल बी, वो तळाय पर धुई करता येते। वा रे वा। आणि से पक्षी आंगोळी करे छे। एक पक्षी घणे किती जाऊ थडी पर बेटो छे। आणि कदा ब्या वटा में रेवडी जाता आणि चिठ्ठी वाचन देगी। तो छाती मा तो कुटी रे बाप। ए करून छे। हा। आय कदे मारोणी मारे मुळे सोग लाई कदानी। करता वो पक्षीरो जीव ललती चिठ्ठी फाडन फेकाय, पण छोरान खबर कोनी कळाई। आणि असे तराती मेरे सज्जनो, हा। या की बात है, या पर छोड़ो। पीछे का सुनो बहन। जनाब हे, हा। विरणी आवी, रणी आवे, आवी। एवढी भोजाई, भोजाई, ओरे मालके केला। हो नाईक। हा। काय भे तू जंगला माई बसणार आयशी? वा रे वा। मा कला को मने समाधानी करो छी। हा। जे पर्यंत कला तार भेने तू काता लोडी रंग लायसी। ओते ताणी मारे जीवन समाधान मळाळो छेनी। जना मारे सदो प्रेमेर बीर मर जाय कताडे। स्वतःरो भाई दुसरे दन तलवार लेलो। जत भेने छोड्या वो जाता चौकशी कर रो छे। आणि बी वो खाडे माय छोडे बंद है। हा। आणि चौकशी करन देखे नंतर। वा रे वा। मेरा चंद बाई मारद यारो रे। तुतारी सामळे थारी आव मारोरी। वीरा के ना गळो पकड रे। पतो लागेनी। जना असो यारोणी मारोणी, मारोणी केताणी तुकारी सामळते बराबर। तो छोरी भाईरो आवाज सामळताणी गळेन मिठी मारन रोरी। आणि म्या गळेन मिठी मारन मारन हे। वीरा, मन तू किम छोड गो तो? ए वीरा, हे दलाल ही। हा। समजारो भाई भाई, ए समजारो भाई वेळी भेलेरी आशा। मारे करता वेरी भाईर दशा। ए मारोणी आचरो पाणी पिलो नी रे। समजारो भाई वेळी भेलेरी आशा। मारे करता वेरी भाईर दशा। मारोणी आचरो पाणी पिले नी रे। जना मेच नाईक भेने समजा लागो, हे बाई, हा। हे मारोणी, तार वेळी आशा छे। वा रे वा। देख के लागो, तू रो मत। जना भेन केला वीरा। का तो बाबू। तारे करता के लागो, मार जीवेर दशा वेरी छे। तारे जीवनो माई हाल पडरे छे। अशेच राती भेन भाईन हिम्मत देरी छे। ए वीरा, हा। मुंडे माई कोळ वीरा आंकी माई आसू। ए रो मत वीरा तू मेरे वासू। ए झोळी मांगना वीरा पोसू नी रे। आओ, मुंडे माई कोळ वीरा आंकी माई आसू। ए रो मत वीरा तू भेनेरे वासू। झोळी मांगना वीरा पोसू नी रे। जना मारोणी भे, मुंडे माई कोळ वीरा आंकी मा आसू। वा रे वा। मुंडे माई कोळ वीरा आंकी मा आसू। हा। सात बदले झोळी जरी गळे मांदी वीरा। तारो जीव पोसू केताणी भेन भाईन हिम्मत देरी छे। पण म्या वैरी भाई पेटे माई काळो भरन आयो तो। जको बाबू डाव कोनी कळायो। जना ओटा में भाई भेने के लागो, हाव मारोणी। हाव। आपण सन के लागो खाळ्या माई जाताणी। का तो पाणी पियेरो करता वेरी छाप नाको। जना भेन कसे राती भाईन कसे। हा। पेरी बवीरा आना बेटो जमको मेले रोये। पेरी बवीरा आना बेटो जमको मेले रोये। पेरी बवीरा आना बेटो जमको मेले रोये। पाणी पिले रे वीरा जमको मेले रोये। पाणी पिले रे जमको मेले रोये। ओ टाइम ने भेन भाई केला, भेन भाई केर बांध भे, पण दलाली वीरा भ्या पेटे माई काळो भरन आयो तो। ओटा में भेन केला बाई, ए बाई, देख लागो लेके, चला आपण पाणी पिया करताणी भाई बड़े प्रेमेती। असे दादी मेरे सजो टाइम है, अहो भाई भेन केला हो, अहो भाई भेन केला हो बाई, देख लागो। आपण के लागो तू पसीतीन पेट भराता तार लेके। आणि के लागो ये टाइम मुंडी झुकाताणी पाणी पी। जरा ज्या भाईर बोले विश्वास करताणी भेन मुंडी झुकाताणी पीदे बराबर। भाई वो संधी माई मारो तलवार। एकली कर भगवान। अरे धड एकली शिर एकली असे दादी करतानी मेरे सजलो। हा। कोटा में सोतारो भाई कबड्डी दाई भिरे काढतानी। अरे वा। भिरे लोवडी रंगतानी। लई जारो छे घरे सामू। होय मे सजलो वटा में देहेर माया। हा। वीरा रे वीरो पावी रे वीरा। ओ गमावे रो पूरा तारो। वीरा रे वीरो पावी रे वीरा। भाई बेरे मुंडी तोडतानी। हा। अहो भिरे लोवडी रंगतानी। आणि असे राती। का तो घरेर वार झल लीदो। पण त्या देहेर माय हा। हा। अहो देखो तो लेकीर मुंडी। का तो कमळेर फूल तयार वेगो। आणि कमळेर फूल तयार वे बाद में पाणी ऊपर लेकी। का तो बा उतररो छे। पण वो सवे माई। अरे वा। ठाणी रे बाबा सबल लेना वो जवान दिया रो तारण। ए लागी रस ठाणी बुआना वेरी माईर पाळी दीना। विश्रांती करी रे। ओ टाइमेन ढाडी। ओ हाते माई रबाब लेतानी। ओज वाटेती आरो छे। आणि ढाडी तरस लागी करतानी खाल्या माई चलो। वा रे वा। आणि खाल्याम जाताना बाई। का तो पाणी पियो तो वोन कमळेर फूल दिसायो। जा ढाडी मने माई विचार किदो। फेर लकडी तोड सारंगीर की खुटी बसार ले रो। कथा म्या लकडी तोडतानी सारंगी खुटी ठोकतानी। ढोलार देशेर मांगेर वार झल लीदो। जे ठिकाणी म्या मारोडी छोरी सगाई करम लेते। ओरेज घरे समोर सारंगी कती ढावलो क्या गीत बोलारो छे। जरा मेरे प्यारे भाइयो, हा। वो टाइमेन सारंगी असोई आवाज करी। वा रे वा। असोई आवाज सुनाई। हा। की लेखे, बोलो, बोल, बोल, सारंगी, काई बोल जोगीरा। ए दो सासू ससरा। बोल, बोल, सारंगी, काई बोल जोगीरा। सारंगी काई बोल जोगीरा, ते दो सासू ससरा, देवराजा। बोल, बोल, सारंगी। वो टाइमेन। अहो, सारंगी तार कसे बाद में। हा। सारंगी असोई आवाज काढी। अरे वा। बोल, बोल सारंगी, काई बोलू जोगड्या। ये तो सासू ससरेर घर। अगे जेठ देवर छ, म तो मारे ढोलारे देस आई रे। असे तराती सारंगी आवाज दतो। जना बिया ढाडी बा एकदम खुशी माई आवगो। बोलो योगा भगवान घणा रे बाप। जना म सदरो आंगेरो असोई रिवाज रे। हा। अहो न्याय नसाब आंगेर रो। का तो आंबार अमरा माई जुने लोक बाबू नसाब बसारते ते। जा ढाडी बाठो न्याय नसाबी के लागो आंबार अमराईम छे। ओवडी दक्षिणा मळे करता वार झल्ली दो। जार बाद में। वा। अमरी अमराईम बेदो नसाब। हे मारे मदन ढाडी कसोर बाब। सारंगी बोल बोलत नी रे। अमरी अमराईम बेटो नसाब। ए मळावे मदन ढाडी कसोर बाब। सारंगी बोल बोलत नी रे। ओ टाइमेन, अहो ढाडी पाच पंचेम चलो हो। आणि जार बाद में सारंगी तार करतानी। धावलो किंवा गीत बोलारो छे। जरा असोई आवाज काढी। हा। ए प्रभु, हो। आज मळावो बेटो दे। ए ढोला मारो पति दे। ए गणगोत मारा बेटो दे नी रे। ए भगवान, ए परमेश्वरा, आत मळावो बेटो छे। मळा माई ढोला नामेरो पति छे। अगे गणगोत मार बेटे छनी बहानु केदे बराबर। तो का तो छोरार काने पर सारंगीर आवाज आठाए। अहो नसाबे माई ढोला बेसेर बाद में। हा। आणि ओ टाइमे ढोला असोई विचार किदो। हा। मळावे म ढोला विचार करतानी। ए हो रो यो जीवन छोरी मारनी। बाबा बली रो बोला तानी रे। जना ढोलान याद आवगी। याडी बाप केते ते, बाळ भोळत्या सगाई मारुनी ती वेती। वा रे वा। चालो काई हरकत छेई, चा जको किंमत आपण ढाडीन दे नाखेलो। तो सारंगी ताबेम लेलो। जब या सारंगी मोल लातानी घरातानी खुटी माई टांग दिलो। वा रे वा। टांगेर नंतर। हा। भगवानेर वेस पर नंदर। ए गुप्त रूपेती मारुनी काम कर। बोलार पडी नंदर रे। टाइमे सारंगी देहेर माया। हो, 4 वाजता कुकडे बांगतेर बार निकळे। तो 7:30 वन करे। असे दादी बा काम हो करे बांबे ढोलान वाटे लगो। हा। मा रेवली बी तो घरे माई सुती रचे। तो कुण काम कुण करे जा, जेन जपन पकडे रो रे बा। जा बा, किरो हट्टा, अगर मनेन पको करतानी। वा रे वा। आणि ये वो टाइमेन। हा। कुदरेगी मारोनी ढोला समोर। ए इतिहास पुरो वदाई भाई रे। वायार किरो तयोरी रे। ओ टाइमे सारंगी माईती। अहो, मारोई छोरी बार निकळ बराबर। वा रे वा, पहिले जाताना छोरा हात पकडे दो, पहिले तू कुण छी केन वता। जा ब्या पूर्ण इतिहास असोय बताई मारोनी। हा। तार मार करा सगाई बाप फुलो त्यार वेती। तो पूर्ण भाईरो इतिहास केतानी बताई। जा ब्या डमे ढोलान वाट। हा। मेर सर नाई दर मारोनी दशा केदो छ। आपण बी ये वायर निमतेती जातानी दशा करे रो। कदाई मेरे सज्जनो, हा। ओ टाइमेन ढोला आणि कसे प्रकारती वायान जावचे। वा रे वा। वायान जारो रे ढोला, वायान जारो नी रे, वायान जारो रे ढोला, वायान जारो नी रे। आओ, वायान जारो रे ढोला। ओ टाइम या रेवली बीरे पतो येतो। आओ रेवली बीरे पतो रे बांधे। एक दन तर एक दन केला गोय हुटणी पर बेसतानी ढोला वहायन जाई। वा रे वा। कदाई चारी हुटणी रे पगेन। का तो खिळा रोप दिनी। आणि खिळा रोपेर बांधे। हा। वेदुरो ढोला साजन। ए पतो केई वो रेवली बीरेना। उबीत जारो नी रे। जना, हो ढोला, हो रेवली बीरेन न पडतो मारा नी चाव करता नी। जाते रे बाबू, वेदुरो सात चढातानी वाट घालली तो। आओ सात चढातानी जाहेर बांधे। अरे वा। आधी रातेर ढोला उठतानी। ए हुडरी तर जरो देतानी। आवी जले जारो रे। असे दादी ढोला, अहो, मेच नायके तांडे माई चलो। अरे वा। हनुमान मंदिर पर बिया कोदळो मेल दिनो। शाबास। आणि ढाल्या केला ढाल्या। जातानी वो नायकेन इशारो करा दो। जर बिया टाइमे ढाल्या जातानी मेच नायके केला गो। हा। हे बापू। हो। ढोला परदेशीती केला गो, मारुती वाहा करणार आहे। का तो बाबू जल्दी मांडवा सदारो करतानी वरो संदेशा आयचे। जा बिया भाई बोजाई वो ढाल्या केला गे बापू। आजू तो बाप रे, बाप रे माई केला गो, मारुनी छोरी किन चलगी चो किन निकळ। पत्तो छे जा, तमारो कोतळा आजू वापस झल्ले जाओ। जरा आता बिया ढाल्या आता केला गो। हा। केदे बराबर वो टाइमेन। का तो बाबू छोरा जातानी तांडे बाबू साक्ष पुराव लगाय करता नसा मान दिनो। पण मेरे सजनो वो टाइमेन मारुनी छोरी। वा रे वा। आओ लेके। हा। घबरा गे भाई बोजाई। ए मारुनी भेनेरो पासो छे। आवालो करत रे। रोवणी आयनी। रोवणी आयनी जना थूक लगा लगा। कोई तरी सुगेर सा बात नी कररी छे। जा बे सुनो, एवढी देखो तो ढोला लखे। हाँ। हाते माई सारंगी लेतानी। का तो बाबू साक्ष पुराव कररो छे। आणि या तांडे माई नसा बसारतानी साक्ष पुराव कुशे प्रकार करछे। बोल बोल सारंगी काई बोलू पतिया। मारा भाई रे बुझे। सारंगी, ओ सारंगी, सभा माई बोलेर बाद में भाई भोजाई। हेटमुंडी घालतानी जमी खोदरे लाग। अरे जिंदगीरो डाग लागो कतानी भाई भोजाई। ओ हेटमुंडी घालतानी रोएर बाद में। अरे वाह। ढोला बोला मेरे सालेना। बाळा बोलो प्यारी सगाई रवेना। आयो मा वाया करना रे। ढोला मेच नायक केला हो नायक। बाळ भोळो त्याग लागो, मारानी मारोनी सगाई वेती। जल्दी मारोनी बताने तो लेखी। का तो तलवारेती म तार शिर तोडेवाळो। हानु ब्या तलवार वठाते ब्रा भे। का तो छोरी सज्ज वेगी रे बाप। हाताड़ी केला, देख लागो, मार भाई अन्याय करना को। का तो भाईरो जीव बचाई। जा जा मेच नायनी मारोनी बड़े प्रेमेती। सत्कार करता कार्य पार पाड दिनो। आओ ढोला मारोनी वहा लागेर बाद में। अरे वाह। ओ समय माई। हाँ। मारे वाली तारे वालो निरा।